presented by Riya Recording Studio, Khagaria. संचलई बउगे तोरा बाप से बात करई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे तारा जइया बात करई बउगे कोन करे तकिया न दुनिया हमरा भाई के बउगे पत्निया कोन करे के माजा भुलई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे तोरा बाप से बात करई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे तारा जइया बात करई बउगे हमरा साई के मोबाइल पे सौतिना कर करई छै को लागे छौ जे न तोरे साई छियौ बोल छ मीठी बोल लागे हमरा साई के मोबाइल पे सौतिना कर करई छै को लागे छौ जे न तोरे साई छियौ बोल छ मीठी बोल लागे खूब नंबर पे लुके संचलई बउगे तोरा बाप से बात करई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे हर जइया बात करई बउगे सैया खोदे छौगे खेला करी तैयो फोन पे बतियाबै छी काहे तुम हेगे सौतिनिया आग में पेट्रोल डालै छी हाँ सैया खोदे छौगे खेला करी तैयो फोन पे बतियाबै छी काहे तुम आग में सौतिन तैयो पेट्रोल डालै छी संचलई बउगे तोरा बाप से बात करई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे हरा जइया बात करई बउगे कोन करे तकिया न दुनिया हमरा भाई के बउगे पत्निया कोन करे के माजा भुलई बउगे नंबर पे लुके संचलई बउगे तोरा बाप